सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम। सब कोई माँ शिव और शक्ति मनोरथ पूर्ण करे। तो भाइयों, 2024 का अपने आसोज का नौरता आरंभ हुए, 3 तारीख रा, अपने तो मैं एक माँ देवी और माँ भगवंती री शुरुआत री एक कहानी, ई धरती माथे नौरता कीकर आया और किण राख्या, पहली शुरुआत रे मो किण राख्या। तो सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम। तो किए एक भाई ब्राह्मण हो और ब्राह्मण रे एक लड़की ही। तो ब्राह्मण बड़ो भगत हो और भगवंती माँ देवी री पूजा करतो, एन शाम सुबह आरती करतो, पाठ करतो, एर बा लड़की हर हमेश भेळो आरती कराती, पाठ पूजा कराती, हर हमेश बाई ओंगे शाम सुबह माँ देवी री, भगवंती री आराधना करता, पूजा करता और सब पाठ पूजा करता। तो करते करते लड़की 17-18 साल री हो गई है। एर एक दिन कुदरती लड़की आपरी सहेलियों के साथ खेलण ने गी परी। एन उन्हें पूजा रो टाइम हो गयो है। एन ब्राह्मण थोड़ी देर अडीकियो। एन ब्राह्मण आरती करण ढूको और बहुत ब्राह्मण देवता क्रोधित हो गया लड़की माथे। ब्राह्मण देवता बहुत क्रोधित हो गया लड़की ऊपर। एन क्रोधित होया जना लड़की आई पासी के गलत हलत बोलियो, तने हूँ एड़े एक कोढ़िये रे लारे तेरो ब्याव कर देऊँ। तू आज ते तो न्याय कियो है और माँ भगवंती री पूजा में तू आई कोनी, तने अपराध कर दियो और तू पापण है, ते अपराध कियो है, मैं ई अपराध रो तने दंड देऊँ और तने एक कोई एड़े कोढ़िये और ब्राह्मण ने लारे परणाय देऊँ। ब्राह्मणी कांपण ढूकी, ब्राह्मण री बच्ची कांपण ढूकी और हे पिता देव, आप मेरे जीवन के दाता हो, आप जो भी करो वो मने मंजूर है, पण हे पिता देव, इतना क्रोधित मत हो, आप मेरे पिता हो, मैं आपरी पुत्री हूँ, और आप इतना क्रोधित मत हो, मेरी गलती हो गई, मैं सहेलियों के साथ में खेलण ने गी परी, हे पिता देव, मने क्षमा करो, एन मैं खेलण ने गी परी, कारण मैं टेम माथे आ नी सकी, एन आप इतना क्रोधित मत हो। तो ब्राह्मण देवता तो भाई बहुत क्रोधित हो गया। एन ब्राह्मण देवता तो उन्हें हमें बींगे वर रे लिए खोजण ढूक गया। तो एक वन में गया, कोई शरीर रे मो कोढ़ उपड़ोड़ी एर आदमी, पण ब्राह्मण बीने नारेळ दे आया है। ब्राह्मण देवता बीने नारेळ दे आया। एर वो कोई भाई जो नारेळ दियो जना गांव रा कोई भाई के इंगो ही भाग जाग्यो तकदीर एर ब्याव तो कणी बिराड़ की भी कणी कीकर ई कियो भाई, बींगी जोन चाड़न ले आया है। जोन चाड़न ले आया, एर भाई बीने परणा काढ़ियो। बींगी अब कोढ़िये री जोन तो केड़ी चाड़ी, एक दो जणा लेन आया रा, एन बिन ब्राह्मण देवता तो बी लड़की ने फेरा खणाय, एन घर में विदा कर दीवी है। ओ बा हमें कुने जे? पति रे देखे तो पति देव रे शरीर रे मो कोढ़ उपड़ोड़ी, एर वे तो हमें जंगल रे सीधरा ही रवाना होया। तो भाई घणे जंगल रे मो गया, एर तो बा बहुत ही लड़की बहुत उदास और बहुत ही बस चिंता रे मो, मेरे केड़ा अगले बुरा करतूत कियोड़ा और केड़ा मैं खोटा पाप किया है, एन इरे कारण मने वो एड़ो पति मिल्यो और वो भूखते तो काट ले, पण ओ शरीर में कष्ट भोग रह्यो है, एर पति देव मेरो कष्ट भोग रह्यो है, ओ इंगो कष्ट रो कोई निवारण हुए तो मैं करण ने तैयार हूँ। जिते आकाशवाणी हुई कि हे ब्राह्मण पुत्री सावधान, तीन आकाशवाणी हुई। बिण हाथ जोड़न बेनती कीवी, जो कोई देवता है, राक्षस है, भूत है, पलीत है, मनुष्य है, जो मने आवाज दे, बा मेरे होमे प्रकट होवे और मेरे सामने खड़ी होवे। तो माँ देवी भगवंती आदि शक्ति, ब्रह्मांड की माता, जगत की जरणी, जगदम्बा माँ आप सामने आन हाजिर हुई है। 18 भुजाओं वाली, ए माँ सिंह री सवारी करने वाली, माँ भगवंती आदि शक्ति, जगत जरणी, जगदम्बा, एर ब्राह्मण की पुत्री के सामने माँ देवी खड़ी है। एर बा हाथ जोड़ एर प्रार्थना करने और स्तुति करने लागी है। हे माँ भगवंती, हे परम शक्ति, आदि शक्ति, जगत माँ जरणी, हे माँ जगदम्बा, हे माँ भवानी, हे माँ गरीबों रो कल्याण करने वाली, हे माँ भगवंती, हे माँ दीन दयालु, हे माँ दया करने वाली, हर मनुष्य के ऊपर माँ दया करने वाली, कृपा बरसाने वाली, हे माँ जगत जरणी, माँ तेरी जय हो, माँ तेरी जय हो। बिण जयकारो लगायो है, एर माँ देवी आशीर्वाद दी, जा के भाई तेरे के मांग, तेने के चाहिए मांग, तेरे जो भी मांगणो होवे वो मांग। तो के हे माँ देवी, मेरे ऊपर प्रसन्न हो तो मेरे पति की देही कंचन जड़ी शरीर हो जाए। जा के आ तेरे पति की कोढ़ झड़ी और शरीर एकदम कंचन हो जी और शुद्ध बुद्ध ब्राह्मण और शील स्वभाव वालो और वेद वेदांत जानने वालो और सुरसती उखलने वालो ब्राह्मण और ऐसे राजा महाराजाओं ने बुलाई और बहुत वेदांत ब्राह्मण। भले मांग मांगणो होवे जको मांग। हे माँ भगवंती, हे माँ परमेश्वरी, हे माँ जगत जरणी, आप मैं खाए जलम और खाए दिन एड़ो मैं पुण्य कियो है, जो माँ आप प्रगट हुई है, एन आपने जो आशीर्वाद दिया है और मेरे पति के शरीर री कष्ट निवारण कियो है। हे माँ कृपा कर, दया कर, मेरे को बताइए। भगवंती कहा, हे ब्राह्मण पुत्री हुण, आसोज शुक्ल पक्ष में पिड़वाऊं ले दसम तक जोणे अणजोणे में कोई भी नौरता राख ले, बींगे हूँ मतलब दुख दाळद दूर ही कर दूं। आपने पहल के जलम रे मो 9 दिन अखंड नौरता राखिया, एर बो पुण्य तने ई जलम रे मो बी कारण ही तो ब्राह्मण ने घर जलम लिया, एर बी कारण बी पुनारथ रे कारण मैं आपने प्रकट होई हूँ, एर आपरे पति देव रो कष्ट रो निवारण कियो है। हे माँ भगवंती, आपकी जय हो, बारंबार माँ जय हो। हे माँ, मेरे को तो याद नहीं है, आप कृपा कर और अच्छी तरह से मेरे को बताने की कृपा कीजिए। भगवंती ने कहा, आप पहल के जलम में भीलण ही और भील भीलण चोरियों करता, एर आपने कोई चोरी कीवी, एर लारे राजा रा सिपाही आया, तो उन्हें दोयों ने ही पकड़ लिया। तो पकड़ लिया, तो इतनी कठोर कारावास दीवी, एर बिण दिन ही नौरता री आरंभ होयो, एर पिड़वा रे दिन ही ले जान थोने जेल रे मो बंद किया। तो पिड़वा रे दिन थोने बंद किया, एर थोने नी तो बोने पानी पायो, नी थोने बोने अन्न खड़ायो। 10 दिन तक ही थे भी जेल रे कचेड़ी रे मो रह गया तो बोने कईं नी खड़ायो। मतलब थाने कठोर कारावास दीवी, तो बोने 10 दिन रे लिए भाई थोने अन्न पानी कईं नी खड़ायो। एर 10वें दिन थोड़ी मेरी कृपा हुई, एर थोने दोयों ने छोड़ दिया है। वो पुनारथ आपने कोई जानकारी नी ही, आप अणजाण रे मो, एर आपरे माडी बरत रह्यो है, एर कारागार रे मो बोई बरत रह्यो है। अर धगले खाणो और पाणी दियो कोनी। अर बो मेरा 9 दिन रो अखंड आपरो नौरता रह गया। अर बे पुनारथ रे कारणे मैं आपने प्रकट हुई हूँ और आपने वरदान दूँ, अन आप जो भी भलाई इच्छा हुवे वो वरदान मांगो। हे माँ भगवंती, मेरी तो आ ई इच्छा ही, मेरो पति है जको कष्ट मुक्त हो, वो आपने कर दियो है। अन माँ भगवंती, आपने सब मेरी मनोकामना पूर्ण करी है। आप प्रकट होन, अन हमें तो माँ भगवंती, ए 9 दिन नौरता कीकर रे, के ओंगी विधि है? माँ मेरे को आ, मेरे ऊपर कृपा कीजिए और मेरे को बताने की कृपा कीजिए माँ भगवंती। मैं आपको बारंबार प्रणाम करूं, बारंबार मैं आपको नमस्कार करूं। तो भगवंती ने कहा के आसोज के पिड़वा रा चौंदने पख में मेरा नौरता हरू है, बिण दिन आपरे संकल्प ले और संकल्प ले पाट ठावे। जेड़ो ही आपरी श्रद्धा हारू अर एक लोटो कलश भरे, बीरे माथे नारियल मेले, अर नीचे कोई मतलब चावल रो पाट बणावे और पाट पूजा कर बीरे माथे मेरी मूर्ति बणा अर मूर्ति मेले, अन एक कलश रो लोटो बीरे माथे एक नारियल मेल दे, अर पछे बींगी जेड़ी श्रद्धा भक्ति हारू अखंड जोत रहे तो अखंड जोत राखे, नी तो जेड़ो धूप ध्यान करे, जेड़ो संकल्प ले, जेड़ो मेरी स्तुति और आरती करे, अन जेड़ी बींगी पुगत हारू पोंखड़ी ब्राह्मण और कन्याओं को भोजन करावे। पिड़वा, बीज, तीज, चौथ, पांचम, छठ, हातम अन आठम रो कन्या भोजन करावे। जो कन्या भी हूँ एक जिमाईजे, दो जिमाईजे, चार जिमाईजे, अर पूरी जिमावे तो नव कन्याओं जिमावे और बोने दक्षिणा दे। 10वें दिन आपरो व्रत रो संपूर्ण करे और मैं उसकी इस संसार रे मो बीने दुखों हूँ मुक्त कर दूँ और वो सुख संपत्ति, धनवंती और पुत्रवान, धनवान और सब सुख इस संसार में भोग अन पछे मेरे लोक में वो आवे और बीने वैकुंठ के प्राप्त होवे। जो मेरी हुणाई विधि के अनुसार अर जेड़ी श्रद्धा भाव के अनुसार भक्ति भाव हूँ मेरा नौरता राखे, अर बींगो मैं दुख दालदी दूर कर देऊं। अर मेरी कंथा आ हुणे, अन जको हुणे, हुणावे, अर बींगे दुख दालदी दूर कर दूं। भगवंती, हे माँ, तने मैं बारंबार प्रणाम करूं, बारंबार माँ नमस्कार करूं। हे माँ भगवंती, आपने मेरे ऊपर बहुत ही कृपा की है। आप दयालु हो, आप दया का सागर हो। हे माँ, आद जगत जननी जगदम्बा, माँ बारंबार नमस्कार है। तो माँ भगवंती ने प्रसन्न हो अन बीने कह्यो के जा, तेरे ऐसो एक पुत्र जलमे जो बड़ो विद्वान, बड़ो गुणीवान, बड़ो वेद जानने वालो, वेद विद्वान जानने वालो आपके पुत्र जलमे, जा आज हूँ आगे तेरे कोई कमी नी रहे। तो भाइयों, आ कंथा है, हुणियो, हुणाइयो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो, लाइक करियो, अर आगे हूँ आगे ही हुणाइयो। हुणने में ही बेवड़ो मतलब धर्म रो कोई अंत नहीं है, कोई पार नहीं है। माँ आद भवानी, आद जननी, जगत जननी, इसने ही संसार की रचना की है और इसने ही सब संसार को उत्पन्न किया है। ब्रह्मा, परमात्मा, परमेश्वर की आद शक्ति है, इनने ही सब सृष्टि की रचना की है और संसार को उत्पन्न किया है। बा ई सब शरीर रे मो सांसा है जो बा रोकोड़ी किंग है, बा भी भगवंती के ही रोकोड़ी है। आपो खाया हाथों झाली है, आपो खा लो, वो अपने तो रोकोड़ो है कोनी, वो भी भगवंती री माया है। बीरे ही वो एक अपनो शरीर बनायो है, तो पूरा ब्रह्मांड, वो ब्रह्मांड रो, पूरे ब्रह्मांड रो मनुष्य रो शरीर बनायो है माँ भगवंती ने, जगत जननी ने, ब्रह्मदेव पितामह, परब्रह्मा परमात्मा ईश्वर की शक्ति जगत जननी है। माँ जगदम्बा को बारंबार प्रणाम है। सब भाइयों को प्रणाम करूँ और माँ भगवंती को मैं कोटि कोटि प्रणाम करूँ। माँ भगवंती आशीर्वाद दे, हे माँ देवी। ओ पहलो वीडियो माँ भगवंती रो बणायो है, यूं दकई माँ आप ही माँ देवी की कृपा होवे तो भाई कहीजे, नी तो नी आज हूँ पहली ये बातों कहणी किंगे हाथ में नी है। माँ भगवंती री कृपा होवे तो सब कुछ ही हो जे, एर माँ भगवंती की दया होवे तो बस क्यों बात करो हो। एर भगवंती जगत जननी जगदम्बा, जय माँ भगवंती की जय, बारंबार माँ देवी की जय हो, जय।